तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल हिट, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल नया कंपोजिशन भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। उम्मीद करते रउआ सबन के कि ई मैटर रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी और रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर हिंदी गाना चाहे भोजपुरी गाना लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा संग, बेवफाई संग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। बढ़िया से बढ़िया रउआ सबके मैटर मिली, बढ़िया से बढ़िया रउआ सबके गाना मिली, बढ़िया से बढ़िया रउआ सबन के म्यूजिक मिली। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, रउआ सबन के गाना अगर पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ सबन के हम गा के बतावत हई। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। आइल तू नाचे बाड़ू हटत पाछे बाड़ू, आइल तू नाचे बाड़ू हटत पाछे बाड़ू, हनोट देलो पछाव को के भाव को दिलू, ए यार के वाली सुना, हरी यार के वाली सुना, सारा लोही कौन के दिल पे तू घाव को देलू, सारा लोही कौन के दिल पे तू घाव को देलू। चलिए रुआ सुन के एक बार और हम मुखड़ा सुनाई तनी कि आहिल तू नाचे बाड़ू हटत पाछे बाड़ू, आहिल तू नाचे बाड़ू हटत पाछे बाड़ू, हनोट देलो पछाव को के भाव को देलू, ए यार के वाली सुना, हरी यार के वाली सुना, सारा लोही कौन के दिल पे तू घाव को देलू, सारा लोही कौन के दिल पे तू घाव को देलू। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टेक्ट नंबर बा, चाहे व्हाट्सअप नंबर बा, रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ सबके बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन रुआ सबन से एगो बात और कहल चाहब कि अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, इससे कि हम गायक तो ना है, हम तही राइटर रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता।